बलौदाबाजार जिला के कलेक्टर ह राज्य सरकार के निर्देश के मुताबिक हर साल के जैसन ए साल भी गर्मी के छुट्टी में खेल प्रशिक्षण शिविर के आयोजन बर आज बैठक लीन। एमा नोडल अधिकारी के रूप में खेल युवा कल्याण विभाग के अधिकारी ला जिम्मेदारी दे गिस। उहें उनकर कहना रिहिस हे कि जिला के लाहौद, अर्जुनी, रिस्ता, तरेंगा, गुर्रा, मोपका, नवागांव, सुहेला, रोहरा, जरबे, छेरकापुर, गुमा, बोरसी, टुंडरा, असनी जैसन हर गांव के स्कूल के लइका मन ला ए दरी के जिला प्रशिक्षण शिविर म शामिल करे जाए। संगे संग जौन भी प्रतिभाशाली खिलाड़ी हे, ओकर रुचि के अनुसार खेल के भी चयन करके ओला प्रशिक्षण अधिकारी के अंडर में प्रशिक्षण उपलब्ध कराए जाए। ये शिविर के दौरान फुटबॉल, बास्केटबॉल, कबड्डी, softball, athletics, judo, netball, lawn tennis, badminton, volleyball, karate और रग्बी जैसे खेल के प्रशिक्षण दे जाही। ब्यूरो रिपोर्ट, उतलंघा न्यूज़।